जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। 28 तारीख, 6वा महीना, जून 2024 साल, जाधव लक्ष्मण नायक 18वी पुण्यतिथि भजन कार्यक्रम, तुर्कापल्ली तांडा, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। गायक कवि परशुराम महाराज, तुर्कापल्ली तांडा, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। पछे अबे ताणी आपणो संतू महाराज, आपण यूट्यूब वाळो रामजी महाराज, सुंदर असो सुनाय आपणेन। अब 1:30 वेन आवगी टाइम। अबे ताणी आचो कार्यक्रम चालो। अन हर साल भी हनुच चालच करताणी आज वो लक्ष्मण नायकेर अवडा गजेर वेरोच करताणी आपण भी अतरा टाइम लेताणी आज तमेन फोने परच चुकाय, जना नहीं काई चिट्ठी कोनी देन आये हम। चिट्ठी देरेच कोनी नी अब। फोने परच कळा देरेचा। जना ओन भाव लागच, प्रेम लागच, अन मनक्यान ओळखी चावच। करताणी एके फोने पर तम हमार ताणी अत्ताणी डिगरे, एकेमेकेर आपणे भी भेटाभाटी वेगी, प्रेम वेगो। करताणी असो खूब असो कार्य आपण लक्ष्मण नायकेरो रात भर चालरोच। करताणीन अजी घंटा को, आधो घंटा को अनु चलाया। अन पछ सेन राम राम करताणीन आपण जेर घरेन जको वाट झलिया करताणी आपण इंच। सेवालाल महाराज की, जगदम्बा माता की। तोन हाक मारू सगुणा मावे। बोले बलाऊं ए सगुणा मावे। अरे ना मेरो वाजा वाजो ए। ए बंजारा री मावे। हाक मारू झुपवारा छोड़या दो। ए वीणा वाळी मावे। जलम देताणी भजन सिखाई। ए बांसुरी मावे। तारो समाज तोन हाक मारे। ए वागे वाळी मावे। कारण चराचरेम झाड जंतुर माई, जीव जंतुर माई आज वास करेवाळ छ, सेन पाण्या परायवाळ ऊ छ, करताणी ओन हाक माररे छ, हा कज? जना महाभारत युद्ध चालगो, महाभारत युद्ध चालगो, जना 100 बेटबेटा मरगे। मरगे महाराज। आणि एकलोच बचगो। हा। आ दुर्योधन एकलो बचगो अन 100 मरगे। मरगे, मरगे। अन टांग खड़ातो खड़ातो जाताणी हनु, हा, परेशानीर माई जान बेसगो। बेसगो रे बा। बेसगो जना, हा, अश्वत्थामा, हा, ओरकन जाताणी पूछे लागो। काई हा? ए दुर्योधन, हो, तू अतरा परेशानीम का बेटो छी? का बेटो छी? करताणी जान पूछे लागो जना, काई करिया रे, 100 भाईपणा वेते मार। हा रे। से मरगे छ। हा। हनु केन के लागो जना, हा, अन दुर्योधनेन जको वर दी काम एकच वणा वेणो। वेणो, वेणो। जना जको ओर मौत वेणो। वा रे वा। वो दी काम एकच वणा वे जावो जना, ओर मौत वे जावा। मौत वे जावा। असो ओन ब्रह्मा वर दे मेलो तो वर। दे मेलो। वर दिनो वर। दे मेलो। चल। काली गंगा नायेड़े न होई रे। पाच पतीरी एक ज बाई रे, चाली गंगा नायेड़े ना। पाच पतीरी एक ज बाई रे। ए पाच पतीरी एक ज बाई रे। पाच पतीरी एक ज बाई रे, चाली गंगा नायेना। गौराम बिंदु प्रिया अंदुर सामती 51 रुपया दे मावच। जगदंबा याडी सेवादास महाराज अनेक हाते दीकरा आपणे विंच। पाच पतीरी एक ज बाई रे। पाच पतीरी एक ज बाई रे। ए, ओ बाई कुणसी रे विया? ओरो नाम दुरोपता याडी। के लाग पाची पांडवेन रे। पाच पतीरी एक ज बाई रे। आहो। पाच पतीरी एक ज बाई। चाली गंगा नायण करे न होई। देखो नी, पाच पति रेताणीन भी अजी ऊ सती वेगी, सती ज। जना द्रौपदा केलाग पाच पांडवेन, पांडवून केलाग चालो। आपण न्यायण करेन जामा, गंगा न्यायण करेन जामा, न्यायण करेन। पांडवेन केरी छ रे बाई। चालो जामा नायण करेन। जल लीदे वाट पाची बाई रे। पाच पतीरी एक ज। हा, खरोखर हमार जाधव गोपाल हमार भाई सामती सुद्धा 21 रुपया दे मावा। जगदंबा याडी सेवादास महाराज अनेक हाते दी ओर संसार सुखी रेकाडी। हनु करता आपणे सेवालाल महाराज की। जना द्रौपदा के लाग, राजा, आपण छ तो नायण करेन जायेर छ बा। करताणी अन पाचीर पाच बेट बेटा रे। द्रौपदार तो पाच, पण वंदुर पाचीर एक एक। जना पाच बेट बेटा रे घरेर माई सुते वेरे छ। आणि ये पाची अन द्रौपदा नायणेन जारे छ, गंगा नायणेन जारे छ। आणि एवढी दुर्योधन काई के दिनो? अश्वत्थामान के दिनो दुर्योधन, जो तू जना ऊ के लागो, कोनी, हम तुज मरे कोनती, 100 जणा मरगे छा, तू कत जाईस कोनी? मन सेनापती कर तू। तू मन सेनापती कर, म जान अंदुर मुंडी काटन लान तोन बताऊं छु तोन। पाच पतीरी एक ज बाई रे। पाच पतीरी एक ज बाई रे। आओ, चले जारे गंगारी वाटेन। असनान कर रे बळन। होटो फरे घरेरी वाटेन रे। पाच पतीरी एक ज बाई रे। पाची जण कर रे नायण। लटपटेती फरे छ होटो। द्रौपदारी साडी हजळाई रे। पाच पदरी एकच बाई रे। जना पाची पांडव जाताणी हंगोळी कररे छ, द्रौपदा हंगोळी कररी छ, हंगोळी कर लेताणी अन कपडा पेर लेताणी बाहेर निकळे छ, अन हनु भाटार चिरार माई द्रौपदा टांग हजळागी, टांग। जना द्रौपदा के लाग, आपण तो आचे काम्यान आये छा, आचो कार्य करेन आये छा, आणि मा टांग कू फसगी। करताणी द्रौपदान अनुमान आवगो, काईतरी संकट वेगो। करताणी वोतेती चली आरी छ, अन घरेर ऊपर से कागला वडरे छ। जना पेना डोक डोकरा केते ते, कागला वड तो काईतरी समण वच। हानु करताणी केते ते, जना कागला वडरो छ कना पूरा डाऊट आवगी। अन घरेर वाट झलरी छ वाट। पाच पदरी एकच बाई रे। पाच पदरी एकच बाई रे। सदा माझा रोज दासन। पांडवेरे घरे मा देखना। तिन्ही बाळा सुते रे निंदे मारे। पाच पदरी एकच। हाते माई लिदो तलवार। सदा मादी डोझरे जना। निंदे माई मुंडी काट लिदो रे। पाच पदरी एकच बाई रे। जना ए हंगोळी कर लेताणी घरेन चले आरे छ। अन अश्वत्थामा आताणी आन दिटोस तो एसे पाची पांडवाच छ। अर्जुन, धर्मराज, अर्जुन, भीम, ए नकुल सहदेव येच करताणी, अन पाची सुते जेन देखताणी, अन बालकेन समजो कोनी, अन ओ बालक बी र सेम बापे सरीकज। बेटा बापे नाईज रे। नवी लोटे कती लारे छो? हा, वंदुर सामती सुद्धा 51 रुपया देमा आवच। जगदंबा याडी सेवादास महाराज। अनेक आते दी करताणी नाम जारो को तीन कवी कत जोड़ू। करताणी अन अश्वत्थामा जाताणी अन मुंडी तो काट लिदो। अन काट लेताणी दुर्योधने कन चलो जारो, चलो जा। हा, आपण ए रहिवासी पलगु तांडेर। ओर सामती सुद्धा 21 रुपया देमा आवच जगदंबा याडी सेवादास महाराज अनेक आते दी। जना मुंडी तो काट लेन डगर गो। अन पांच पांडव अन द्रौपदा ताणीन दिटे, आतो वाकिलेर माई लोईर धार चालरी, लोईर धार। काई वेळ लायो भगवान, काई वेळ लायो भगवान। काई वेळ लायो भगवान। आन दिटी द्रौपदा। द्रौपदा आन दिटीस तो लोई, सारी वाकी लोईती भरी छ। लोईती भरी छ न आन दिटी, माई जान दिटी तो दंड एकडी छ न मुंडी एकडी पडी छ, मुंडी एकडी। जना द्रौपदा जाताणीन छाती मातो कुटरी छ। अतरार माई तो, अतरार माई अश्वत्थामा दुर्योधने कन चलो गो जाताणीन। ए राजा, इदे पाचीर कलागो मुंडी काटन लायो छूं। जना दुर्योधनेन हसणी आई। गद गद हसणी आई, हम 100, 101 रा। पण ये हमोती कोनी हुयो काम। हाँ, पाछी अश्वत्थामा मारो काम जीत कर लायो। हनु करताणी एकदम गद गद हसेन लगो, हसेन। हसेन लगो, पण मुंडी काढताणीन वतायो, अतो दुर्योधन ओळख लीधो। अरे ये पांडव कोनी, ये तो पांडवेर पुत्र छ। पुत्र छ केताणीन एकदम हमार वलादेम कोई दियो लगाड़े वाळो रेनी। करताणीन एकदम दुर्योधनेन रोवणी छुटी, रोवणी छुटताणीन प्राण छुटो, प्राण। जना ओन दी वर हसणो न रोवणो एकच वणा वेणो। हसणो रोवणो एकच वणा वतोज ओन मोत। हाँ, ओन हसणी भी जना जाई, अन रोवणी भी जना जाई। जना जको ओर प्राण छुटो, प्राण। जना एवढी अश्वत्थामा, येन तो मालम रे भगवान तो खेळ कररो काळा। हाँ, ओन खेळ कररो। अब भीमेन रीस आरी, ऊ कुण छ ओन जान लाऊं, अर्जुनेन रीस आरी, हमार पुत्रे ओन मारे वाळो ई कुण छ? रीसेती जारे, अन ऊ गुरु द्रोणाचार्यरो पुत्र रे वोई भी। करताणीन एन पकड़न लावा, करताणीन चले जारे, चले। हाँ, स्वर्गवास आपणो काका श्री लक्ष्मण आज कम से कम 17-18 साल करताणीन हर घड़ी ईज आपणेन सालो साल गजर छ करताणीन देखरो भी कुणसी भी रूपेम भी है। वाह, वाह, वाह। करताणीन। हाँ। अन ओर सामती सुद्धा 51 रुपया दे मावा जगदंबा याडी सेवादास महाराज अंदुर लार छ जे संसारेन परिवारेन सुख रकाडी करन आपणी विनंती छ। सेवालाल महाराज की। लक्ष्मण रे। मारो नायक नायजी। जाधव नायक। तारे नामेरो चालरो गजर। तारे नामेती मारा रे आंका वेदो भेट रे। बेटा बेटी झुरा तारे वाचा। काई सुखी छ रे परिवार। वेदो भेट रे। 18 सालेरी बांधरे आदा। आंकी माई चल आंसूर धार। हाक मारू रे। ए, तारे नामेरो चल रे रपिया। दोई हात जोड़ रे होता। बेटा वेजो रे। करताणी केर छ लक्ष्मण नायका, कना आयेची, कना आयेची, हमोती बोले ना। करताणी, हाँ? तारो गजर छ करताणी, तोन हाक मारे, हाक। हाक मारे, हाक। चल। जना सेवादास महाराज। जना असो अश्वत्थामा असो खेळ करनाको तो नी। महाभारतेर माई पुत्रेउर बेटबेटाउर मुंडी काटनाको। जना ए काई छोडेवाळ र काई, अंदुर लार तो सोता भगवान र। वंदुन तो तू पकडन लाणो, कताणी ओन पकडन लियाय। जेर बाद के लाग, भीम के लागो मार नाकूचू। अर्जुन भी के लागो मार नाकूचू। जना एन मारेर कोनी, गुरुरो बेटा छ, एन मार तो जमेनी। हनु करताणी अन वोन जीवदान देनाकेन चारेर माई न बेस जस वात करनाके। चारेर माई बेसणो उठणो कतो मनक्यान दसेक इज्जत रतोज बेसच उठच। जसो प्रकार ओन कर दिने, अतो ओन तिनी तालेम जाग कोनी मळी, जाग कोनी। जाग कोनी मळी, जाग। करताणी असो भगवानेरो कृपा छ, करताणी भगवानेन हाक माररेचा, करताणी आज भगवान छ करताणी आपणेन खरारो छ, बोलारो छ, आन आतो वत मेलरो छ, सारी मलका मलक भगवान साथ छ आपण करताणी फररेचा फरा। ओ भगवाने भरोसो छ, भरोसो छ। कोई छेनी रे जगे माही केणो भगवान, भगवान भरोसो तारो रे। कोई छेनी रे जगे माही केणो भगवान। ए, कोई छेनी रे जगे माही केरो। कोई छेनी रे जगे माही केरो। करण कच साधु संत, कोई छेनी रे भगे जगेर माई केरो, केरो ही काई छेनी। भगवान भरोसो तारो छ। करताणी तारो मारो केर छेनी। वेळ आई तो एक दन उठ जागेर छ, छोड देन जायेर छ, जायेर। कोई छेनी रे गारे जगे मा। कोई छेनी रे जगे माई केरो। ए, तू तो केतो तो मारो रे मारो। ई तो झूठो मायारो फसारो। आई वेळा छोडताणी चावलो भगवान। कोई छेनी रे जगे माई केरो। ए, तू तो केतो तो मारो रे मारो। कोई छेनी रे जगे माई केणो भगवान। कोई छेनी रे जगे माई। आओ, तू तो केतो तो मारो मारो। अन सारी झूठो संसार छ, ई झूठो फसारो छ, कोडियारो माळो छ। कोडिया काई करच, एवढी ती एवढी वाटेपर्यंत, वाटेपर्यंत तारे बांधच। अन वाटेपर्यंत जावच ना, ऊ तारे से तूट जावच। करताणी केर छ, केर छनी रे बेटान मोड़ी। चार धनेरी लगायो जोड़ी। मारो मारो के मदन जाओ रो। कोई छेनी जगे माही। ए, केर बेटा छ रे केर बोड़ी। नीम तेरी लगा मेलो जोड़ी। मारो मारो के मदन जाओ रो। कोई छेनी जगे माई गेलो। कतराई कमा खेतवाड़ी, सोनो चांदी कतराई कमा, कतराई कमाताणी एक दन आन पड़ी वेळ तो अन से छोड़ देन जागेर जद जायेर छ। करताणी अन सोबतेर माई तो काई जायनी। 1 रुपयार चिक्का भांदो जको आदी वाटे पे ले जान छोड़लच। ऊ रुपया भी कचकच, बेटा, तू मरगो छी केन काई, म मरगो छु काई। जना वोन भी वाटे पर छोड़लच। करताणी केरो काई छेनी, केरो ही काई। आज मार बेटा, मार बोड़ी, करताणी ई से ठाल वात छ। अन बेटा बोड़ी चार दनेर निमतेर जोड़ी लगा मेलो, जोड़ी। कोई छेनी जगे माई केणो भगवान। कोई छेनी रे जगे माई केणो। ए, केर छेनी रे घर न दार, केर छेनी रे खेत न वाड़ी, मारो मारो केम दन जाओ रो। कोई छेनी जगे माई केणो। करन केरी खेत छेनी, केरी वाड़ी छेनी, केरी घर छेनी, केरी दार छेनी, रे अतरा दाड़ तारो मारो केर छ। करताणी ना आपण अब आपण रामजी नायक भी, ओय भी बोलनो करताणी आपण सेवालाल महाराज की। जगदम्बा।